دیکھیے اب سب کی تاریخ یہ ہسٹری پر ہی تب پتا چلے گا. ادھر دیکھیے میری طرف دیکھیے, اسلام میں سب سے پہلا فرقہ بنا شیعہ اور خارجی. زور سے بولو, اسلام میں سب سے پہلا فرقہ کون بنا؟ زور سے بولو. شیعہ اور خارجی. پہلے نمبر پر فرقہ کون بنا؟ جلدی بولو. شیعہ اور خارجی. یہ مولا علی کی جنگ ہوئی تو اس میں یہ دونوں فرقے تیار ہو گئے, ایک شیعہ اور دوسرے بولو خارجی. تیسرے نمبر پر دوسری صدی میں معتزلہ فرقہ پیدا ہوا. کئی فرقے ہو گئے؟ جلدی بولو. 3. اب سن لیجئے, تیسری صدی میں کوئی فرقہ نہیں, چوتھی صدی میں کوئی فرقہ نہیں, 5ویں صدی میں کوئی فرقہ نہیں, 10ویں صدی تک کوئی فرقہ نہیں, 11ویں صدی تک کوئی فرقہ نہیں, 12ویں صدی تک کوئی فرقہ نہیں. 13ویں صدی کے شروع میں عرب میں ریاض میں جو سعودیہ کی راجدھانی ہے وہاں ایک فرقہ بنا. 2 گروپ کے لوگوں نے مل کر یہ فرقہ بنایا, ایک آل سعود اور ایک شیخ محمد بن عبد الوہاب نجدی. ان دونوں نے مل کر کے اپنی فوج تیار کیا اور وہاں کی حکومت پر قبضہ کیا اور پورے عرب کو چینج کیا اور اس کا نام رکھ دیا سعودیہ عربیہ. کیا نام رکھا؟ جلدی بولو. سعودیہ عربیہ. جس کا نام پہلے حجاز تھا, جس کا نام پہلے یمن تھا, جس کا نام ملک شام تھا, وہ سارے حصے کا نام بدل کر کیا کر دیا؟ جلدی بولو. سعودیہ عربیہ. 2 گروپ کے لوگ آپس میں مل کر کے ادھر دیکھیے وہاں حکومت کیا اور حکومت کرنے کے بعد اپنی جماعت اہل سنت سے الگ کر لیا. جلدی بولو. اپنی جماعت اہل سنت سے الگ کر لیا. ادھر دیکھیے اور نام رکھا وہابی. کیا نام رکھا؟ زور سے بولو. وہابی. ادھر دیکھیے میری طرف دیکھیے, اب اس نے اپنا مشن چلانا شروع کر دیا, اپنا طریقہ چلانا شروع کر دیا. جس کی لاٹھی اس کی بھینس, جس کی حکومت آئے گی اسی کا معاملہ تو چلے گا. ارے بولو, کانگریس کے زمانے میں 500 کا نوٹ چلتا تھا, 1000 کا نوٹ چلتا تھا. مودی کی حکومت آئی, جبکہ اصلی نوٹ ہے, اوریجنل نوٹ ہے, لیکن مودی نے کینسل کر دیا تو وہ نوٹ کینسل ہو گیا, کیونکہ جس کی لاٹھی, زور سے بولو, اس کی بھینس. ارے زور سے بولو, جس کی لاٹھی اس کی بھینس. آج سے 150 برس پہلے اسی مکہ مدینہ میں نبی پر سلام پڑھا جاتا تھا, نبی پر درود پڑھا جاتا تھا, نبی کے میلاد کی محفلیں ہوتی تھی, نعت خوانی ہوتی تھی. 150 برس پہلے سب کچھ ہوتا تھا, لیکن جب سے ان کی حکومت آ گئی اس نے اپنا سکہ الگ جمایا اور اپنا قانون الگ لگایا کہ جو سلام پڑھے گا اس کو قید میں ڈال دیا جائے گا, جو درود پڑھے گا اس کو قید میں ڈال دیا جائے گا, جو نبی کی تعریف کرے گا وہ شرک ہے شرک, ایسا کرنے والے کو جیل پہنچا دیا جائے گا. تو جس کی لاٹھی اس کی بھینس. آج سے 150 برس پہلے وہابی کی حکومت آئی. اب آگے سنیے, ادھر دیکھیے وہابی سے کٹ کر کتنے فرقے بنے. ادھر دیکھیے ہندوستان میں دیوبندی بنا, ادھر دیکھیے غیر مقلد بنا, سلفی بنا, اہل حدیث بنا, جماعت اسلامی بنی. یہ سارے فرقے وہابی سے کٹ کر بنے ہیں اور وہابی سنی سے کٹ کر بنا. زور سے بولو. وہابی سنی سے کٹ کر بنا اور وہابی سے کٹ کر یہ سارے فرقے بنے. میری طرف دیکھیے, سب پہلے سنی تھے, سب کے باپ دادا سنی تھے. ارے بولو, سب ایک پلیٹ میں کھاتے تھے, ایک گھر میں رہتے تھے, ایک بستر پہ سوتے تھے. لیکن قسم خدا یہودیوں نے ہم لوگوں کو ایسا برباد کیا. میری طرف دیکھیے کہ یہودی نے سعودی کو برباد کیا اور سعودی نے ہم لوگوں کو برباد کیا, مسلمانوں کو برباد کیا. ادھر دیکھیے یہودی بندوق چلاتا ہے, ہم کو برباد کرتا ہے, لیکن سامنے اپنا چہرہ نہیں رکھتا. ادھر دیکھیے سامنے سعودی کا چہرہ, بالکل ایسے سمجھیے گادھا سعودی کا اور بندوق, ارے زور سے بولو, بندوق, زور سے بولو, کاندھا کس کا؟ سعودی کا, اور بندوق کس کا؟ زور سے بولو, یہودی کا. جو یہودی کہتا ہے وہ سعودی کہتا ہے, اور جو سعودی کہتا ہے
وہ बेईमान मौलवी लोग आपको कहते हैं और आप लोग आपस में लड़ते हैं। यहूदी की प्लानिंग क्या है जानते हैं? आपको मालूम नहीं है। पूरी दुनिया में दूसरे नंबर पर मुसलमान है, पूरी दुनिया में दूसरे नंबर पर मुसलमान है। अगर यहूदी से कोई टकरा सकता है तो वो मुसलमान टकरा सकता है। 2 नंबर पर मुसलमान है और अल्लाह ने जितने खजाने छुपा कर रखे हैं वो सब मुसलमानों के मुल्क में है। डीजल मुसलमानों के पास है, पेट्रोल मुसलमानों के पास है, हीरे जवाहिर मुसलमानों के पास है, सोने का पहाड़ मुसलमानों के पास है, कुदरत का जितना खजाना है सब मुसलमानों के पास है। यहूदी की प्लानिंग ये है कि ये मुसलमान एक न हो सके, ये मुसलमान एक न हो सके। मुसलमानों को एक मत होने दो, इनको लड़ाते रहो, बेवकूफ बनाते रहो और पूरी दुनिया पे हुकूमत करते रहो। लेकिन लड़ाने का तरीका यह है, डायरेक्ट मत जाओ उनके दरमियान, वरना पहचान लेगा कि कौन लड़ा रहा है। लड़ाना है तो दाढ़ी टोपी वाले को भेज दो, इन कुत्तों को भेजो और कुत्तों को टुकड़े दे दो, पैसे दे दो, ताकि पैसे की लालच में कभी नबी के खिलाफ बोले, कभी सहाबी के खिलाफ बोले, कभी अहले बैत के खिलाफ बोले, कभी बुजुर्गों के खिलाफ बोले। जब ये खिलाफ बोलेगा तो मुसलमान आपस में लड़ेंगे और जब लड़ेंगे तो पूरी दुनिया में हम हुकूमत करेंगे। ये प्लानिंग किसकी है? जोर से बोलो, यहूदी की। हाथ उठाकर बोलो, जोर से बोलो, किसकी प्लानिंग? तो पूरी दुनिया के मुसलमानों को बर्बाद किसने किया? जल्दी बोलो, यहूदी ने। यहूदी ने सऊदी को बर्बाद किया और सऊदी ने पूरी दुनिया के मुसलमानों को बर्बाद किया। इसलिए हमारे बच्चों, सऊदी पैसा कमाने जरूर जाओ, मना नहीं है। आज मुसलमानों को नौकरी नहीं मिल रही है, मुसलमान बच्चा परेशान है कि रोजी रोटी हमारी चले तो कैसे चले। जाइए बेटा, पैसा कमाइए, मना नहीं है, लेकिन वहां का तरीका मत अपनाइए क्योंकि वहां बेईमानों की हुकूमत है। बोलो, जो यहूदी कहता है वही सऊदी कहता है। लोग कहता है इस्लाम वहां से फैला है। अरे बोलो, कहते हैं ना इस्लाम वहां से फैला है, गलत कैसे होगा? अबे पगला, ये तो हम भी कहते हैं कि इस्लाम वहां से फैला है, लेकिन ये क्यों कहते हो कि गलत नहीं हो सकता? वहां जितना गलत हो रहा है अमेरिका में भी नहीं हो रहा है। अरे बोलो, हालैंड में भी नहीं हो रहा है। बच्चे को बैठाइए, जापान में भी नहीं हो रहा है। जनाब को बैठाइए, बेटा बैठ जा 2 मिनट के लिए। वहां जितना गलत हो रहा है अमेरिका में भी नहीं हो रहा है, इंग्लैंड में भी नहीं हो रहा है। अरे बोलो, तुम कहते हो कि वहां गलत कैसे होगा? और वहां तो अब गिरजा घर बन गया। गिरजा घर तो छोड़ दो, अब तो फिल्म हाल बन गया है। लड़कियां डांस कर रही है, लड़कियां नाच कर रही है। अब तुम क्यों कहते हो? तुम ये क्यों नहीं कहते कि वहां गलत कैसे होगा? अबे पगला, 150 बरस पहले सऊदी नबी का गुलाम था, लेकिन 150 बरस से नबी का गुलाम नहीं, यहूदी का गुलाम है। यहूदी जो कहता है वही सऊदी कहता है, और जो सऊदी कहता है वो आज के बेईमान मौलवी पैसे की लालच में वही बोलते हैं जो वो लोग बोलते हैं। लड़िए मत, झगड़िए मत। पैगंबर ने फरमाया कि मेरी उम्मत पर वो जमाना जरूर आएगा जैसा यहूदियों पर आया था। जो काम यहूदियों ने किया वही काम ये लोग करेंगे। अच्छा, एक बात बताइए, इजाजत है? जल्दी बोलो, इजाजत है? अच्छा, ये बताइए कि मेरी गुफ्तगू समझ में आई? पीछे वाले भी हाथ उठाकर बोलो बेटा। अरे बोलो, समझ में आई? आइए, सुन्नी बनकर रहिए, नमाज भी पढ़िए, नबी पर सलाम भी पढ़िए, दरूद भी पढ़िए, नबी पर सलाम भी पढ़िए, नबी से मोहब्बत कीजिए। जिसके दिल में नबी की मोहब्बत नहीं वो मुसलमान नहीं। इजाजत दीजिए बाबू लोग, इजाजत है तो एक ऐसी हदीस सुनाना चाहता हूं कि दूध का दूध, पानी का पानी। अरे बोलो, इजाजत है तो बोल दो सुभान अल्लाह, और जोर से बोलो सुभान अल्लाह। माशाअल्लाह, गौर से सुन लो, बुखारी शरीफ, जोर से बोलो बुखारी शरीफ, जिल्दे सानी, किताबुल मगाजी, सफा नंबर 624। कितना? जोर से बोलो, सफा नंबर 624। अन अबी सईद अल खुदरी रदियल्लाहु तआला अन्हु क़ाल, अन अबी सईद अल खुदरी रदियल्लाहु तआला अन्हु क़ाल, बोयसा अली इब्न अबी तालिब मिन अल यमन इला रसूलिल्लाह बेज़ुहैबत फी
अदीम मकरूज फक़स्समहा बैन अरबात नफरिन फक़ाम रजुल गायरुल ऐनैन मुशरिफुल वजनतैन नाशिजुल जबहा कस्सुल लिहया महलूकुर रास मुशम्मिरुल इज़ार फक़ाल या रसूल अल्लाह इत्तक़िल्लाह फक़ाल वैलक अवलस्तु अहक्का अहलिल अर्द अन यत्तक़िल्लाह। जोर से बोल दो सुभान अल्लाह। कोई जाएगा नहीं, बस इधर देखिए, आधे घंटे के अंदर तकरीर खत्म। इजाजत है? जल्दी बोलो इजाजत है? बाबू लोग जाइए नहीं वरना बहुत आप पछताएंगे। बड़ी शानदार हदीस सुनाई। किस किताब की हदीस है? अरे बोलो बोलो, अरे जोर से बोलो। बुखारी शरीफ जिल्द नंबर कितना? जल्दी बोलो। अरे बोलो, जिल्द नंबर कितना? जिल्द नंबर 2, पेज नंबर कितना? जल्दी बोलो। 624, 624, पेज नंबर कितना? जल्दी बोलो। हदीस सुनिए। हदीस तो बहुत लंबी है लेकिन बीच का हिस्सा मैंने पढ़ा। अरे बोलो, बीच का हिस्सा मैंने पढ़ा है, चूंकि बहुत लंबी हदीस है। इधर देखिए, बीच का हिस्सा मैंने पढ़ा है ताकि आपको बता सकूं। इधर देखिए, लेकिन यह हदीस गलत साबित करने पर मुंह मांगा इनाम, और गलत नहीं है तो आपको होशियार रहना है, तौबा करना है, तौबा। दो रंगी छोड़ दे, एक रंग हो जा, सरासर मोम हो जा, अकीदे में पुख्ता हो जा। नेतागिरी छोड़ दे, हिंदू मुस्लिम सिख ईसाई आपस में भाई भाई। अगर भाई भाई तो कैसी लड़ाई? अरे जोर से बोलो, कैसी लड़ाई? ये लड़ाई अगर भाई भाई तो कैसी लड़ाई? ये लड़ाई इसीलिए कि फर्क है। अरे जोर से बोलो, फर्क है इसीलिए तो लड़ाई। अगर फर्क ना हो तो लड़ाई खत्म हो जाए। इजाजत है? जल्दी बोलो इजाजत है? मैंने जो हदीस सुनाई, चचा मियां ध्यान से सुनिएगा, और हमारे बच्चे लोग, जवान लोग, हमारी माँ बहन, सब लोग ध्यान से सुनिएगा, आहिस्ता आहिस्ता आराम से। इधर देखिए, नबी की बारगाह में एक जगह से मौला अली, कौन? जल्दी बोलो, कच्चा सोना लेकर आए। क्या लेकर आए? क्या लेकर आए? कच्चा सोना। माले गनीमत में वो सोना पाया था, वो कच्चा सोना नबी के पास लेकर आए। कच्चा सोना किसको कहते हैं? जमीन से निकला, अभी उसको भट्टी में साफ नहीं किया गया, ऐसे ही नबी की बारगाह में पेश कर दिया गया। तो मौला अली क्या लेकर आए? जल्दी बोलो, कच्चा सोना। जब कच्चा सोना लेकर आए जो माले गनीमत में पाया था, तो नबी ने 4 लोगों को बांटा। कितने लोगों को बांटा? जल्दी बोलो। ऐ फला तुम लो, ऐ फला तुम लो, ऐ फला तुम लो, ऐ फला तुम लोग। कितने लोगों को बांटा? जैसे 4 लोगों को बांटा, इधर देखिए ध्यान से सुनिए, जैसे 4 लोगों को बांटा तो एक शख्स खड़ा हुआ जिसका नाम जुल खुबैसरा था। क्या नाम था? नाम याद कर लो, क्या नाम था उसका? हदीस की किताब में उसका नाम दूसरी रिवायत में तस्करा है, जुल खुबैसरा। क्या नाम था? जल्दी बोलो। जुल खुबैसरा ये नाम था। वो शख्स, जैसे नबी ने 4 लोगों को बांटा तो वो शख्स खड़ा हुआ और खड़ा होकर कहने लगा, ऐ मोहम्मद, इंसाफ से काम लो, अल्लाह से डरो। ऐ मोहम्मद, अल्लाह से डरो, अल्लाह से डरो, इंसाफ से काम लो। जिसको देना चाहिए उसको नहीं दे रहे हो, और जिसको नहीं देना चाहिए उसको तुम दे रहे हो। ये बंटवारा ठीक नहीं है। किसने कहा? जल्दी बोलो बोलो, किसने कहा? इधर देखिए चचा मियां, ध्यान सुनिए। इधर देखिए, बेटा है तो उनको जाने दीजिए। इधर देखिए, नबी ने कई लोगों को बांटा? फिर से बोलो, अरे बोलो, फिर से बोलो। 4 लोगों को बांटा तो किसने एतराज किया? जल्दी बोलो। जुल खुबैसरा। इधर देखिए, जुल खुबैसरा खड़ा हुआ और कहने लगा, ए मोहम्मद, इंसाफ से काम लो, तुम गलत कर रहे हो, तुम गलत कर रहे हो। ये बंटवारा ठीक नहीं है, बंटवारा ठीक नहीं है, इंसाफ से काम लो, अल्लाह से डरो। तो नबी ने, इधर देखिए, नबी ने गुस्से में कहा, वैलक,
मरदूद तू हिलाक हो जा, बर्बाद हो जा, तबाह हो जा। अना अमीनु मन फिस समाए वल अर्द, मैं आसमान और जमीन दोनों में अमीन जाना जाता हूं। मुझको जमीन वाले भी अमीन मानते हैं, आसमान वाले भी अमीन मानते हैं। मुझसे बड़ा इंसाफवर कौन होगा? मुझसे ज्यादा अल्लाह से डरने वाला कौन होगा? तू मुझसे कहता है कि इंसाफ से काम लो। जैसे नबी गुस्से में आए तो खालिद बिन वलीद वहीं पर बैठे थे। फकाल खालिद बिन वलीद अला अज़रिबु उनुक़ह या रसूल अल्लाह। खालिद बिन वलीद ने कहा, ये अल्लाह के रसूल, अगर आप मुझको इजाजत दे तो अभी मैं इसको कत्ल कर दूं। क्या कहा? अगर आप मुझे इजाजत दे तो अभी मैं इसको पकड़ के कत्ल कर दूं, बूटी बूटी बना दूं, पीस पीस कर दूं। जैसे उसने कत्ल का नाम सुना तो भागा और नमाज पढ़ने लगा। क्या करने लगा? नमाज पढ़ने लगा। इधर देखिए, चूंकि वो भी अपने आप को मुसलमान कहता था, इधर देखिए, अपने आप को मुसलमान कहता था लेकिन अंदर से मुसलमान नहीं था, मुनाफिक था। क्या था? हाथ उठाकर बोल, और जोर से बोलो। अंदर से मुनाफिक था, जाहिर में कलमा पढ़ता था, जाहिर में नमाज पढ़ता था, जाहिर में दाढ़ी रखे हुआ था, जाहिर में कुर्ता पायजामा पहने हुआ था, लेकिन अंदर में चोर छुपा था। इधर देखिए, मुनाफिक था, मुनाफिक। इधर देखिए, वो जाकर नमाज पढ़ने लगा तो नबी ने कहा, मत कत्ल करो। क्या कहा? मत कत्ल करो। तुम कत्ल करोगे तो जो नए नए मुसलमान बने हैं वो इस्लाम से भाग जाएंगे, कहेंगे कि अब तक मोहम्मद काफिरों को कत्ल करवा रहे थे, अब तो कलमा पढ़ने वाले नमाजी ही को कत्ल करवा रहे हैं। तो नबी ने हिकमते अमली से काम लिया, कत्ल नहीं करवाया, वरना नए नए जो मुसलमान बने थे वो डर के मारे इस्लाम मजहब को छोड़ देते। तो नबी ने कत्ल नहीं करवाया। गौर से सुनिए, जब कत्ल नहीं करवाया तो वो चला गया। इधर देखिए, मौका मिला, भाग गया। जब भाग गया, इधर देखिए, तो अबू सईद खुदरी कहते हैं उसका चेहरा कैसा था। सुनिए, उसका चेहरा कैसा था, दाढ़ी कैसी थी, सर का बाल कैसा था, कुर्ता पाजामा कैसे पहने हुआ था, सब सुनिए। मैं अपनी तरफ से नहीं बोल रहा हूं, ये बुखारी की हदीस। गलत साबित करो तो मुझे कत्ल कर दो, और अगर गलत नहीं है तो इधर देखो, तुमको होश में रहना है। इधर देखिए, अबू सईद खुदरी जो कहते हैं, रावी हैं, वो कहते हैं कि उसका चेहरा कैसा था। सुनिए, गायरुल ऐनैन मुशरिफुल वजनतैन, गाल निकले हुए, आंखें धसी हुई, पेशानी पर बहुत बड़ा दाग, पेशानी पर बहुत बड़ा दाग, दाढ़ी बहुत लंबी और घनी रखे हुए, सर को छिलाए हुए, और पाजामा बहुत उठाकर लपेट कर पहने हुए। इधर देखिए, पाजामा बहुत उठाकर लपेट कर पहने हुए, सर छिलाए हुए, दाढ़ी बहुत लंबी रखे हुए, पेशानी पर बहुत बड़ा दाग। इधर देखिए, और पाजामा बहुत उठाकर लपेट कर पहने हुए। इधर देखिए, जब वो भागने लगा तो नबी ने क्या कहा, इसी की नस्ल से ऐसे लोग पैदा होंगे। क्या कहा, जल्दी बोलो। इसी की नस्ल से यखरुजु मिन दीदी हाज़ा यतलून किताब अल्लाह रतबा ला युजाबिज़ु ईमानुहुम हनाजिरहुम। इसी की नस्ल से ऐसे लोग पैदा होंगे, कुरान तो बहुत अच्छा पढ़ेंगे लेकिन कुरान उनके हल्क के नीचे नहीं जाएगा, जबान पर ही रहेगा। बेईमान होंगे, बेईमान, अंदर से दिल काला होगा, काला। इसी की नस्ल से ऐसे लोग पैदा होंगे। इधर देखिए, नस्ल का माना इस्तेमाल किया, ऐसा लफ्ज इस्तेमाल किया जिसका माना नस्ल है। जब कोई किसी की नस्ल से पैदा होता है तो उसी का डुप्लीकेट पैदा होता है। बेटा बाप की नस्ल से तो आंखें बाप की तरह, होंठ बाप की तरह, चेहरा मोहरा बाप की तरह, चलता है बाप की तरह, बोलता है बाप की तरह, दाढ़ी है बाप की तरह, पाजामा है बाप की तरह। नबी ने फरमाया, जैसे ये मेरा गुस्ताख है,
کلمہ پڑھ کے نماز پڑھ کے اپنے آپ کو مسلمان کہہ کے میری گستاخی کر رہا ہے, میری توہین کر رہا ہے, دل میں اندر سے بغض رکھے ہوا ہے. ادھر دیکھو ایسے ہی کچھ مسلمان پیدا ہوں گے جو نام کے مسلمان ہوں گے, وہ تم کو دھوکہ دیں گے. جیسے ان کی داڑھی ہے ویسے ان کی بھی داڑھی ہوگی, جیسے یہ پاجامہ اٹھا کر پہنے ہیں وہ لوگ بھی پاجامہ اٹھا کر پہنیں گے, جیسے یہ سر چھلائے ہوا ہے وہ بھی سر چھلائیں گے, جیسے یہ قرت اچھی کر رہا ہے وہ لوگ بھی اچھی قرت کریں گے, جیسے یہ ادھر دیکھیے داڑھی لمبی رکھے ہوا ہے وہ لوگ بھی داڑھی بہت لمبی رکھیں گے. اسی کی نسل سے ایسے لوگ پیدا ہوں گے جو کام ذوالخویسرہ نے کیا وہی کام میرے گستاخ لوگ کریں گے. جیسے ذوالخویسرہ نے اپنے آپ کو برباد کیا ایسے ہی کچھ بے ایمان لوگ کلمہ پڑھ کے نماز پڑھ کے روزہ رکھے میرے کے خلاف میرے خلاف آواز اٹھائیں گے. آج ہو رہا ہے کہ نہیں؟ ارے بولو ہو رہا ہے کہ نہیں؟ پیغمبر نے جیسا کہہ دیا ویسا ہو رہا ہے. نام نہیں لیا مگر پہچان بتا دی. ہاتھ اٹھا کر بولو نام نہیں لیا مگر پہچان. ارے زور سے بولو پہچان. اچھا ایک بات بتائیے, ادھر دیکھیے, کسی نے کسی کو بمبئی میں قتل کیا. کہاں قتل کیا؟ زور سے بولو, زور سے بولو. کہاں قتل کیا؟ جلدی بولو. لیکن پکڑا گیا کہاں؟ میدناپور میں. پکڑا گیا کہاں؟ میدناپور میں, پاسکورا میں, ہنچا میں. بولو کہاں؟ ہنچا بنگال میں پکڑا گیا. تو پولیس نے اس کو کیسے پکڑا؟ جلدی بولو. پولیس نے اس لیے پکڑ لیا کہ جب وہ قتل کیا تھا ادھر دیکھیں تو اس کی پہچان نیوز میں بتا دی گئی, اخباروں میں چھاپ دی گئی, ہر تھانے والے کو ارے بولو فیکس کر دیا گیا کہ اس طرح کا آدمی جہاں سے گزرے اس کو اریسٹ کیا جائے. نبی نے نام نہیں لیا لیکن اپنے گستاخوں کی پہچان بتا دی کہ جیسے ذوالخویسرہ ہے اسی کی نسل سے میرے گستاخ پیدا ہوں گے, کلمہ پڑھیں گے, نماز پڑھیں گے, روزہ رکھیں گے لیکن کبھی میری تعریف نہیں کریں گے. جیسے ان کے دل میں بغض ہے ان کے بھی دل میں بغض ہوگا, جیسے ان کی داڑھی ہے اس کی بھی داڑھی ہوگی, جیسے یہ سر چھلائے ہے وہ بھی سر چھلائے ہوگا, جیسے یہ پاجامہ اٹھا کر پہنے ہیں وہ لوگ بھی پاجامہ اٹھا کر پہنیں گے. اسی کی نسل سے ایسے لوگ پیدا ہوں گے. نبی نے جیسا کہا, یہ بخاری شریف 600. بولو پیج نمبر کتنا؟ جلدی بول پیج نمبر کتنا؟ زور سے بول. ارے بول پیج نمبر کتنا؟ 624. اس حدیث کو غلط ثابت کرو, اور اگر غلط نہیں کر سکتے تو توبہ کرو, توبہ. ہوش میں رہو, سنی بن کر رہو. نبی نے سب کچھ بتا دیا, اسی کا نام تو علم غیب ہے. ہاتھ اٹھا کر بولو اسی کا نام. غلامان احمد رضا ہے, ارے کوئی بھی ہم سے جیتا نہیں ہے.